जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। स्वागत है आप मन के संझा के खबर म। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस म 19 साहित्यकार, भाषाविद के हुइस सम्मान। मंत्री भगत ह कहिस, छत्तीसगढ़ी भाषा के विकास ला आगे ले जाना हे। प्रख्यात पंडवानी लोक गायिका तीजन बाई प्रोफेशनल कांग्रेस म होइस शामिल। रायपुर म दू सूने मकान म चोरी, दू आरोपी गिरफ्तार। टीईटी पेपर लीक प्रकरण म सीएम योगी सख्त, कहिस आरोपी ला गिरफ्तार कर कड़ी कार्यवाही के अलावा संपत्ति जब्त होही। फेर बढ़े लगिस कोरोना संक्रमण, उड़ीसा के सरकारी गर्ल्स हाई स्कूल म 25 छात्रा निकलिस पॉजिटिव। एसईसीएल के बांकी मोंगरा कोल परियोजना म बड़ा हादसा, मजदूर ऊपर कोयला के बड़ा हिस्सा गिरिस, होइस मौत। ओमिक्रॉन ले दहशत, इजराइल म हर विदेशी के एंट्री बैन, ब्रिटेन म हाई अलर्ट। कोरोना वायरस के ओमिक्रॉन वेरिएंट पर सीएम केजरीवाल पीएम मोदी ला चिट्ठी लिख फ्लाइट्स रोके के करिस आग्रह। पतंजलि विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म शामिल हुइस राष्ट्रपति, कहिस स्वामी रामदेव योग के परिभाषा ला बदलिस। छत्तीसगढ़ म मॉडलिंग म करियर बनाए के मौका, वोगिश फेस ऑफ इंडिया कंपटीशन बर रजिस्ट्रेशन शुरू। अइसन ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।